खींचो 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 पूरा खींचो पूरा खींचो पूरा खींचो पूरा खींचो पूरा खींचो नतून खींचो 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 खींच के निकालो बाबा से अग्नितत्व पूरा अग्नितत्व काटो पूरा अग्नितत्व काटो पूरा सात चक्र को बैलेंस किया जाए पूरा सात चक्र को बैलेंस करो पूरा पूरा खाली करो जो भी अग्नितत्व बचे हो पूरा खाली करो पूरा खाली करो पूरा खाली करो पूरा खाली करो काटो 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 पूरा काटो पूरा काटो पूरा काटो पूरा काटो पूरा काटो ओंग्रे काटो ओं नमः शिवाय शांताय करुणात्ताय हेतवे निवेदयामि चद्मनं तद्गतिमर्ष ओं नमः शिवाय बोल तुई के तुई के তুইও তো অনেক কষ্টে মরেছিস তো কিরে তুই তো কষ্টে মরেছিস তো ছেলে তো তুই হ্যাঁ কি হ্যাঁ বল বল তুই ভালো ছিলি বল खींच के निकालो बाबा पूरा खींचो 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 गला से खींच लो गला से खींच लो गला से खींचो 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 पूरा खींचो जय भोलेनाथ भम भोले हरण महादेव जय शिव शंभु शिव शंभु शिव शंभु पूरा खींच के निकालो खींच के निकालो खींच के निकालो खींच के निकालो खींचो জল দিবি ওর মধ্যে জল যাত্রার সদস্য ছিলি বাবা ক্রিয়া আর দিতে হবে কিন্তু ওতে ক্রিয়া হবে না তোমার যা জিনিস নিয়ে এসছো অনেক খাট নিয়ে কাটতে এটা আমি বলে দিলাম জল দে মুখে ঠেকাবি না গ্লাস উল্টা পা দিবি না আকার আকারে হাত দিয়ে গালটা ধর আকার অল্প দিবি অল্প একে আরো আনতে হবে অনেকবার আনতে হবে खींचो पूरा खींच के निकालो पूरा खींचो पेट में जो भी बुरा हुआ चीज़ है पूरा खींच के निकालो मुंह से निकाल दो मुंह से निकालो पेट में जो भी बुरा हुआ चीज़ है पूरा खींचो खींचो पूरा खींचो बाबा पूरा खींचो खींचो खींच के निकालो पूरा खींचो पूरा खींचो पेट में जो भी बुरा हुआ चीज़ है पूरा खींच के